ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛି ଫୋମ୍ ଟ୍ୟୁଟୋରିଆଲ୍ସ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା +3 ପ୍ରଥମ ସେମିଷ୍ଟାରର କୋର୍ ଡବଲ୍ ଆଇର ୟୁନିଟ୍ 1 ସମ୍ପର୍କରେ। ଆମେ ଯେଉଁ ଆଲୋଚନା କରୁଛେ ସେଥିରେ ଥିଲା କ'ଣ କାବ୍ୟ এবং মহাকাব্যর সংজ্ঞা স্বরূপ আর প্রকারভেদ। তো পার্ট 1 এবং পার্ট 2 আমি অলরেডি আলোচনা করে সারিছি কাব্য কোণ আলোচনা করে কাব্যর সংজ্ঞা এবং কাব্যর স্বরূপ উপরে অলরেডি আমি দুইটা পার্টে আলোচনা করে সারিছি। যে বি সেই ভিডিও দেখি না পার্ট 1 এবং পার্ট 2 ডিসক্রিপশন লিঙ্ক আছে যাই দেখিপার, নহলে ফোম টিউটোরিয়ালস ইউट्यूब চ্যানেল প্লেলিস্ট কু যাই ফ্রিলি অছি সেটা তুমি মানে দেখিপার। তো অলরেডি আমি আলোচনা করে সারিছি কাব্য কাহু কুহযাଏ, কাব্যর সংজ্ঞা কোণ, কাব্যর স্বরূপ কোণ সে উপরে আলোচনা করে সারিছি। তো বর্তমান কাব্যর প্রকারভেদ উপরে আলোচনা করা এবং এহা পরে পরে আমার এই যে প্রথম ইউনিটর যে ক রয়েছে কাব্য সরিযোগ এবং তারপরে নেক্সট আমি যা মহাকাব্য আড়ক হল। তো দেখ সংজ্ঞা এবং স্বরূপ সরি যাই, তারপরে আমি দেখ পিলা যেতে আমার প্রকারভেদ উপরে প্রশ্ন উঠুছি সেই সময় দেখ যে বিভিন্ন ক্ষেত্রে প্রকারভেদ বিভিন্ন জিনিসকে নিয়ে হয়ে যেপরিকি গুণকু নিয়ে হয়ে থাকে, তারপরে বিভিন্ন বিষয়কু নিয়ে এইপরি ভাবে অনেক গুড়ে প্রকারভেদ রয়েছে, ভিন্ন ভিন্ন প্রকার প্রকারভেদ রয়েছে, ভিন্ন ভিন্ন বুকরে ভিন্ন ভিন্ন প্রকারভেদ রয়েছে। তেমন আমি সব বিষয়ে টিকে আলোচনা করে নেবা। তো গুণভেদরে কাব্য 3 প্রকার। যদি গুণ দৃষ্টি আমি আলোচনা করা তাহলে কাব্য কেতে প্রকার? 3 প্রকার। গোটে হচ্ছে উত্তম, গোটে হচ্ছে মধ্যম এবং গোটে হচ্ছে অধম। হল কেউ দৃষ্টি আমি যদি গুণ দৃষ্টি কাব্যর উপরে আলোচনা করা বা গুণ দৃষ্টি যদি আমি কাব্যর প্রকারভেদ দেখা তাহলে সেটা হচ্ছে 3 প্রকার। গোটে হচ্ছে উত্তম, গোটে হচ্ছে মধ্যম এবং গোটে হচ্ছে অধম। উত্তম কাব্য গোটিয়ে যুগরে রচিত হয়েছিল সবু যুগরে প্রভাব পকায়। যে উত্তম কাব্য কোণ যে গোটে নির্দিষ্ট যুগরে রচনা করা যাইলে সেটা কোণ হয়ে যে সবু যুগরে সেই কাব্যর প্রভাব রহিথায়। এর ভাষা, ভাব, রস, অলঙ্কার আদি মধ্য সুন্দর সমন্বয় হয়ে থাকে। কোণ উত্তম কাব্যর কথা কুহযাচ্ছে। এ হৃদয়কু প্রসারিত করে দিব্যানন্দ প্রদান এর বৈশিষ্ট্য। দিব্যানন্দ মানে দিব্য আনন্দ প্রদান হচ্ছে উত্তম কাব্যর বৈশিষ্ট্য। এর বাচ্যার্থ অর্থাৎ শব্দ অর্থ ব্যঙ্গার্থ প্রাধান্য লাভ করে। হল টিকে রহ তো এটা আমি আলোচনা করছি উত্তম। উত্তম মানে কোণ যে গোটে সবু যুগকু সেটা প্রভাব পকাই থাকে। ভাষা, ভাব, অলঙ্কার আদি সমন্বয় থাকে। হৃদয়কু প্রসারিত হয়ে থাকে। হল বুঝিগলা তো? তো কোণ দিয়েছি পিলা দেখ 3 ভাগে কহিলা উত্তম, মধ্যম, অধম। এটা কেউ দৃষ্টি? গুণ দৃষ্টি। হল তো উত্তম কাব্য কোণ সেটা গোটে যুগ রচনা হয়েছিল ভিন্ন ভিন্ন যুগকু সেটা রয়ে থাকে। তারপরে মধ্যম কাব্যরে কোণ হয়ে থাকে ব্যাচার্থ এবং ব্যঙ্গার্থ সমান ভাবে রয়ে থাকে। অধম কাব্যরে ব্যাচার্থ মুখ্য, এতে রস নথায় এবং সৌন্দর্য বোধ নথায় অধম কাব্যরে। তো এতে ভিতরকু জানিবার না, কেবল জস্ট টিকে খালি জানি থাও যে গুণভেদরে যদি আমি আলোচনা করা বা গুণভেদরে যদি রয়েছে তাহলে গুণ দৃষ্টি বা গুণভেদরে আমি যদি কাব্যের প্রকারভেদ দেখা তাহলে 3 প্রকার উত্তম, মধ্যম এবং অধম। হল গুণভেদরে। তাপরে যদি আমি যদি রচনা দৃষ্টি বিভাগীকরণ করি, আমি 3টি দৃষ্টি বর্তমান আলোচনা করা পিলা গোটে হচ্ছে গুণ দৃষ্টি, গোটে হচ্ছে রচনা দৃষ্টি এবং আউ গোটে হচ্ছে বিষয়বস্তু দৃষ্টি। হল যদি পরীক্ষার সিধা সেମିତି কোশ্চিন আসে তাহলে তুমি যেমনি বিষয়বস্তু দৃষ্টি হোক বা রচনা দৃষ্টি হোক তুমি যেମିତି লিখিলে চলবে, কিছু অসুবিধা নেই। হল কিন্তু আমি যে আলোচনা করছি বিভিন্ন জিনিস মানে দিয়েছিল সেইপাই সিলেক্টিভ বুক্রু কলেকশন করি তোমাকে পড়াই দিয়েছি। মানে 3টি দৃষ্টি, গোটে হচ্ছে গুণ দৃষ্টি, আউ গোটে আলোচনা করবা রচনা দৃষ্টি এবং আউ গোটে আড়ক যাবে আমি সেটা বিষয়বস্তু দৃষ্টি। হল তো ওড়িয়া কাব্যকে সাধারণত রচনা দৃষ্টি বিভাগীকরণ করা যাই। রচনা দৃষ্টি যদি দেখা তাহলে ছন্দ, বৃত্ত, রাগরাগিণী, শ্লেষ, অক্ষরনিয়ম ইত্যাদি দৃষ্টির বিচার করা যায়। ওড়িয়া কাব্য 2 প্রকার, গোটে হচ্ছে ছন্দ কাব্য আর গোটে হচ্ছে গীতিবন্ধ কাব্য। ওড়িয়া কাব্য কেতে প্রকার? আমি যদি রচনা দৃষ্টি দেখা তাহলে 2 প্রকার, গোটে হচ্ছে ছন্দ কাব্য এবং আউ গোটে হচ্ছে গীতিবন্ধ কাব্য। ছান্দকাব্য বা ছান্দকাব্য কেতে প্রকার? 5 প্রকার। সেটিরে শ্লেষ যাব, অক্ষর নিয়ম কাব্য যাব, হল সংখ্যা নিয়ম কাব্য যাব, চিত্র কাব্য যাব আর কুফ কাব্য যাব। তো আমি আলোচনা করা পূর্ব গুণ দৃষ্টি কেতে প্রকার? 3 প্রকার, উত্তম, মধ্যম আর অধম। সেইভাবে ভাবে রচনা দৃষ্টি 2 প্রকার, ছন্দ কাব্য, গীতিবন্ধ কাব্য। এবং সেই ছন্দ কাব্য পুনি 5 প্রকার বা ছান্দ কাব্য, ছন্দ বা ছান্দ। হল ছান্দ কাব্য পুনি 5 প্রকার কোণ? শ্লেষ, অক্ষর নিয়ম, সংখ্যা নিয়ম, চিত্র কাব্য আর কোফ কাব্য। হল ছান্দ কাব্য দেখ ছান্দ কাব্যের নানা ছন্দ থাকে। কাব্যকু পর্ব, কাণ্ড, স্তবক আকারে বিভক্ত করা যাই। এই কাব্য গানযোগ্য। যে ছান্দ কাব্য কোণ পিলা মানে ছান্দ কাব্য গানযোগ্য, সেইথিরে নানা ছান্দ থাকে এবং সেই কাব্যকু পর্ব, কাণ্ড, স্তবক ইত্যাদি আকারে তাকে বিভক্ত করা যাই বা ডিভাইড করা যাই। তারপরে গীতিবন্ধ কাব্য মধ্যে বিভিন্ন ছান্দরে বিভক্ত
ପ୍ରତ୍ୟେକ ଛାନ୍ଦ ସଙ୍ଗୀତର ଆଶ୍ରୟରେ ରଚିତ ଏବଂ ଏହାକୁ ମଧ୍ୟ ରାଗ କାବ୍ୟ କୁହାଯାଇଛି। ଗୀତିବନ୍ଧ କାବ୍ୟ ମଧ୍ୟ କ'ଣ? ଗୀତିବନ୍ଧ କାବ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ସ୍ଥାନରେ ଛନ୍ଦର ବିଭାଗ ହେଇଥାଏ, ଅନେକ ଛାନ୍ଦରେ ସେଇଟା ବିଭକ୍ତ। ପ୍ରତ୍ୟେକ ଛାନ୍ଦ ସଙ୍ଗୀତର ଆଶ୍ରୟରେ ରଚିତ, ଯେ କ'ଣ ହୋଇଥାଏ? ପ୍ରତ୍ୟେକ ଛାନ୍ଦ ସଙ୍ଗୀତର ଆଶ୍ରୟରେ ରଚନା କରାଯାଇଥାଏ, ଏହାକୁ ମଧ୍ୟ ରାଗ କାବ୍ୟ କୁହାଯାଏ। ନେକ୍ସଟ ଶ୍ଲେଷ କାବ୍ୟ ଦେଖ, যে দেখো শ্লেষ কাব্য যে রহিলা প্রথমে যে শ্লেষ কাব্য রয়েছে পিলাମାନେ সেটা তোমাকে মু কহি দেউছি যে শ্লেষ কাব্য আমি কোন কোন আলোচনা করছিলাম, আমি ছন্দ কাব্য আলোচনা করেছিলাম, যে ছন্দ কাব্য যে রয়েছে হল ছন্দ কাব্য যেটা কি যে ছন্দ কাব্য পাঁচ ভাগে বিভক্ত কলা সেই ছন্দ কাব্য উপরে আমি আলোচনা করুলি। তো শ্লেষ কাব্য দেখ যে শ্লেষ কাব্যের যে শব্দ ব্যবহৃত হয়েছে তাহাকে দুই অর্থ তিন অর্থ প্রকাশ করে এবং এর অলঙ্কার চমৎকারিতা প্রকাশ পাই। যে শ্লেষ কাব্যের কোণ হয়ে থাকে, যে শ্লেষ কাব্যের যে শব্দগুড়ি ব্যবহার হয়ে থাকে সেই শব্দগুড়ি কেতবে দুইটি অর্থ কেতবে তিনটি অর্থ প্রকাশ করে থাকে এবং সেইথে অলঙ্কার চমৎকারিতা প্রকাশ পাই থাকে কোথায়? শ্লেষ কাব্যরে হল। তারপরে অক্ষর নিয়ম কাব্যের কোণ হয়ে প্রত্যেক ছান্দর প্রত্যেক পদর প্রত্যেক ধাড়ির প্রথম অক্ষর স্বরবর্ণ বা ব্যঞ্জন বর্ণ হয়ে থাকে এবং এহাকু আদ্যের রক্ষি কাব্য লেখা যায়। মানে দেখো আমি যে আলোচনা করুছে কোণ, যে আমি যে আলোচনা করছি এখন এই ছন্দ কাব্য এবং গীতি বন্ধ কাব্য দুই ভাগে বিভক্ত কলা। ছন্দ কাব্যকে পুঁ কেতে ভাগে? পাঁচ ভাগে, শ্লেষ, অক্ষর নিয়ম, সংখ্যা নিয়ম, চিত্রকাব্য এবং কোফ কাব্য বলে পাঁচ ভাগে বিভক্ত কলা। তো সে যে রয়েছে প্রথমে যে শ্লেষ কাব্য সেটা আমি আলোচনা কলা, মানে গোটে শব্দ থিব কিন্তু সেই শব্দ দুই বা তিনটি অর্থ প্রকাশ করব তাকে আমি শ্লেষ কাব্য বলে কহিদেউ। সেইভাবে ভাবে অক্ষর নিয়ম কাব্য মানে কোণ? যে অক্ষর নিয়ম কাব্যের প্রত্যেক ছান্দর প্রত্যেক পদ, প্রত্যেক ছান্দ গোটে গোটে ছান্দ থিব, সেই ছান্দর প্রত্যেক পদ গোটে পদরে অনেক গুড়িয়ে পদ থাকে বা ধাড়ি থাকে, তো সেই পদর প্রথম অক্ষর আউ ধাড়ির বি প্রথম অক্ষর স্বরবর্ণ বা ব্যঞ্জন বর্ণ হয়ে থাকে এবং এহাকু আদ্যরে রক্ষিকি কাব্য রচনা করা যাইଥାଏ। তো উদাহরণ দেলে তুমি মানে বুঝিপার, দেখো কোণ কুহাইছি ডেফিনেসন ঠিকসে দেখ যে অক্ষর নিয়ম কাব্যের প্রত্যেক ছান্দর প্রত্যেক পদর প্রত্যেক ধাড়ির প্রথম অক্ষর সমান হয়ে থাকে, স্বরবর্ণ কিংবা ব্যঞ্জন বর্ণ গোটে বর্ণ হয়ে এবং তাহাকে হি আদ্য রক্ষিকি রচনা করা যায়। যেপরিকি বৈদেশিক বিলাসর প্রথম অক্ষর বরু হি আরম্ভ হয়ে থাকে, রফকলরের প্রথম অক্ষর করু হি আরম্ভ হয়ে থাকে, আউ অম্বিকা বিলাসর প্রথম অক্ষর অরু হি আরম্ভ হয়ে থাকে। তাকে আমি অক্ষর নিয়ম নির্দিষ্ট অক্ষর নিয়ম স্বরবর্ণ ব্যঞ্জন বর্ণ সমান দিব, সেটা প্রত্যেক ধাড়ি হো পদ হো ହେଲା, ପ୍ରତ୍ୟେକ ଧାଡ଼ି ହଉ ଏବଂ ପଦ ହଉ ସେଇଥିରେ ହିଁ ସେ ଗୋଟେ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ଆବୃତ ହେଇଥିବ। ସଂଖ୍ୟା ନିୟମ କାବ୍ୟ, ତାପରେ ତୃତୀୟଟି ରହିଲା ଆମର କ'ଣ? ଯେ ସଂଖ୍ୟା ନିୟମ କାବ୍ୟ ରହିଲା ନା, ତୃତୀୟଟି ରହିଲା ଆମର ସଂଖ୍ୟା ନିୟମ କାବ୍ୟ। ତ ସଂଖ୍ୟା ନିୟମ କାବ୍ୟରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟକ ପଦ ଥାଏ, চৌতিফা, চৌপদী, পই আদি এই ধরনের কাব্য হল। তো সংখ্যা নিয়ম যে সেইতে কোণ হয়ে নির্দিষ্ট সংখ্যক, সেটা সংখ্যা নিয়ম সংখ্যাকে ভিত্তি করি সেইটা থাকে এবং সেথিরে নির্দিষ্ট সংখ্যক পদ থাকে, যেটা কি চৌতিফা, চৌপদী, পই আদি সেই ধরনের কাব্য এবং উপেন্দ্র ভঞ্জর ছান্দভূষণ মধ্যে সেইপরি ভাবে নির্দিষ্ট সংখ্যক হল নির্দিষ্ট হিসাব করি সেটা সংখ্যা নিয়ম কাব্য বলে আমি কহিপার। তারপরে চিত্রকাব্য দেখ, চিত্রকাব্য চিত্রবন্ধরে এই কাব্য রচিত, যে কোণ? যে চিত্রকাব্য চিত্রবন্ধরে মানে অনেক গুড়িয়ে চিত্রর সমষ্টিরে সেটা রচনা করা হয়েছে, যেপরিকি রথ, গজ, সর্প, পদ্ম, ফকট আদি চিত্র ভিতরে অক্ষর বসাই, মানে সেই চিত্রগুড়িক ভিতরে অক্ষরকু বসাইকি বা অক্ষরকু নেইকি রচনা করা হয়েছে, যেপরিকি উপেন্দ্র ভঞ্জর চিত্রকাব্য বন্ধদ্বয়ে সেই কাব্য চিত্রবন্ধ। চিত্রকাব্য মানে কোণ? চিত্রবন্ধ রে মানে অনেক গুড়ে চিত্রকু নেইকি সেই ভিতরে অক্ষর বসাইকি রচনা করা হয়েছে চিত্রবন্ধ কাব্য। তারপরে কোফ কাব্য দেখ, কোফ কাব্যের পরস্পর নিরপেক্ষ শ্লোক রয়েছে, এথিরে গোটিয়ে বা একাধিক ছন্দ রহিপারে। কোফ কাব্যের কোণ রয়েছে? যে সেটা নিরপেক্ষ শ্লোক রয়েছে, এথিরে গোটিয়ে বা একাধিক ছন্দ রহিপারে। গীতরে রচিত ଏହା ଏକ ଅଭିଧାନ, ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କର ଗୀତାଭିଧାନ ଏହି ଶ୍ରେଣୀର କେଉଁଥିର? କୋଫ କାବ୍ୟର ହେଲା। তো সেটা নিরপেক্ষ শ্লোক রয়েছে এবং অনেক গুড়িয়ে সেটা ছন্দ রহিপার এবং তাহাকে আমি গোটে অভিধান বলে কহিপার, কোফ কাব্যকে গোটে আমি অভিধান বলে কহিপার ହେଲା। ଯେଉଁ কাব্য গদ্যের রচিত হয়েছে তার ভিতরে থাকে অন্তরীণ ছন্দ, তাহাকে গদ্য কাব্য কুহযায়। ଯେଉଁ কাব্য গদ্যের রচনা করা যাইଥାଏ ହେଲା, ଯେଉଁ কাব্য গদ্যের রচনা করা যাইଥାଏ। দেখো আমি যে আলোচনা করুছা পিলাମାନେ যে এই যে আলোচনা কলা কোণ আলোচনা কলা ছন্দ কাব্যকে পাঁচ ভাগে বিভক্ত কলা, গোটে যে শ্লেষ কাব্য ହେଲା। শ্লেষ কাব্যরে মু তোমাকে বুঝাইলি যে গোটে অর্থ থিব, গোটে শব্দ থিব দুইটি বা তিনটি অর্থ প্রকাশ করব, তাকে আমি শ্লেষ কাব্য। অক্ষর বলে প্রত্যেক ধাড়ি প্রত্যেক পদের প্রথম অক্ষর সমান থিব, ব্যঞ্জন বর্ণ বা স্বরবর্ণ, যেপরিকি বৈদেহী বিলাসর ব, রফ, কলর, ক এইভাবে তোমাকে বুঝাইলি। তার সংখ্যা নাম নির্দিষ্ট সংখ্যারে সেটা থিব। চিত্রকাব্য মানে অনেক গুড়িয়ে চিত্রর সমষ্টির ভিতরে অক্ষর সমন্বয় হইতিব এবং কোফ কাব্যের মুখ্যতঃ আমি তাকে অভিধান বলে কহিপারিবা। বুঝিগলা তো? এটাই তোমাকে বুঝাইବାକୁ চাহুছি। ଯେଉଁ କାବ୍ୟ ଗଦ୍ୟ ରଚିତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ତାରି ଭିତରେ ଅନ୍ତରୀଣ ଛନ୍ଦ ତାହାକୁ ଗଦ୍ୟ କାବ୍ୟ କୁହାଯାଏ। ଏହା ଗାନଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ, ଏହା ପ୍ରଗତି ବା ଗୀତି କବିତାର ଆତ୍ମିକ ସଦୃଶ୍ୟ ମାତ୍ର ଆଙ୍ଗିକରେ ଏହା ଭିନ୍ନ। ଗଦ୍ୟ କବିତାରେ
थाए भावना और कल्पनार प्राधान्य गोटे भावनार गुरुत्व यह रसात्मक प्रतीक चित्रकल्प मिथ एथि बौद्धिकता प्रमाण लाभ करे। तो जो काव्य गद्य रचित होता है तार भीतर अंतरीण छंद ताकू गद्य काव्य बोली कहा जाता है गीतबंध काव्य बा गद्य काव्य। तो एत भर को जीवार आवश्यकता नहीं पिला तुम जस्ट जानी था। तो आम आलोचना कला कौन आलोचना कला आम जो छंद काव्य और गीतबंध काव्य। तो से छंद काव्य 5 भाग विभक्त। तो यहाँ आम कौन दृष्टि आलोचना कला यहाँ आम आलोचना कला रचना दृष्टि है। तो आम कौन कौन दृष्टि आलोचना कर प्रथम गुण दृष्टि 3 भाग विभक्त कले जानी गुण दृष्टि उत्तम मध्यम अध्यम उत्तम मध्यम अधम आ रचना दृष्टि कौन रचना दृष्टि छंद काव्य और गीतबंध काव्य और छंद काव्य पुणी विभिन्न भाग विभक्त होती। तो এবং যে গীতবন্ধ কাব্য দিয়েছি বা যে গীতবন্ধ কাব্য দিয়েছি সেটা আমি মানে গদ্য কাব্য বলে মধ্যে কহি থাকু যেটাকে আমি আলোচনা কলা এই পয়েন্টরে হল। তো এটা আমার দুইটি দৃষ্টির প্রকারভেদ গলা এবং অতি ইম্পর্টাট প্রকারভেদ যেটা কি পূর্বর ওড়িয়া কাব্যর স্বরূপ সম্বন্ধে আলোচনা করা হয়েছে। এখানে কাব্যর পূর্বর আমি অলরেডি স্বরূপ পড়ি সারিছে। তো এখানে কাব্যর প্রকারভেদ মধ্যে আলোচনা করা প্রকারভেদ এবং বিষয়বস্তু দৃষ্টির ওড়িয়া কাব্যকে পৌরাণিক কাল্পনিক ঐতিহাসিক এবং অনুদিত এইগুলো 4 ভাগে বিভক্ত করা হয়েছে। তো পিলামানে দেখো যে ওড়িয়া আমি কাব্য উপরে যে আলোচনা করছে ওড়িয়া কাব্যকে যেতে দৃষ্টির বিচার করা যাও সেটা গুণ দৃষ্টির হোক বা সেটা রচনা দৃষ্টির হোক বা বিষয়বস্তু দৃষ্টির হোক সেই ভিতর যাহা বি দৃষ্টির তার প্রকারভেদ করা হয়েছে বা সেই যে কাব্যকে ডিভাইড করা হয়েছে ভিন্ন ভিন্ন ভাগরে বিভক্ত করা হয়েছে সেই ভিতর কোণ যে সেই ভিতর এই যে বিষয়বস্তু গুড়িক যে না এই বিষয়বস্তু দৃষ্টি সেটা বহুত ইম্পর্টেন্ট হল। যদি পরীক্ষার প্রশ্ন আসে তাহলে ওড়িয়া কাব্যের প্রকারভেদ তুমি লিখিপার যে ওড়িয়া কাব্যকে বিষয়বস্তু দৃষ্টি এই ভাগরে বিভক্ত করা হয়েছে। কিন্তু মতো লাগুনি যে কোশ্চিন এমনি দেব যে ওড়িয়া কাব্যের গুণ দৃষ্টি বিভাগীকরণ কর বা ওড়িয়া কাব্যের রচনা দৃষ্টি বিভাগীকরণ কর এমনি দেবনি ডাইরেক্ট কোশ্চিন দেব যে ওড়িয়া কাব্যের প্রকারভেদ তেমন তুমি এত গুড়িয়ে নলখিকি ডাইরেক্ট লিখিপার ওড়িয়া কাব্যের প্রকারভেদ বিষয়বস্তু দৃষ্টি ওড়িয়া কাব্যকে 4টি ভাগরে বিভক্ত করা হয়েছে লিখি তুমি ডাইরেক্ট লিখিপার এবং এইটা মধ্যে তোমার সহজ হব। বাকি যেহেতু দেইলা এবং মু বুক গুড়ি পড়ুলি সেইটা তো সেইথিপাই তোমাকে মু গুণ দৃষ্টি বি আর রচনা দৃষ্টি বি টিকে টিকে বুঝাই দেলি বুঝি হল। তো দেখো পিলাମାନେ মনে রাখ কেতটা জিনিস থাকে যেটা কি ডাইরেক্ট বিভাগীকরণ থাকে এবং কেতটা জিনিস থাকে বা আমার সাহিত্যের বহুত গুড়ে জিনিস রয়েছে যেটা ভিন্ন ভিন্ন দৃষ্টি গঠনের দৃষ্টি রচনা দৃষ্টি আউ বিভিন্ন ভিন্ন দৃষ্টি সেইটা থাকে হল। তো সেইভাবে ভাবে এই যে কাব্যের প্রকারভেদ রয়েছে সেটা আমি 3টি ভাগে আলোচনা কলা গোটে গুণ দৃষ্টি আউ গোটে রচনা দৃষ্টি এবং আউ গোটে বিষয়বস্তু দৃষ্টি। তো গুণ দৃষ্টি এবং রচনা দৃষ্টি আমি আলোচনা করে সারিছে বর্তমান আলোচনা করার জন্য বহুত ইম্পর্টেন্ট এবং বিষয়বস্তু দৃষ্টি যদি পরীক্ষার ডাইরেক্ট কোশ্চেন আসুচি যে ওড়িয়া কাব্যের প্রকারভেদ লেখ তুমি লিখিপার প্রথমে ওড়িয়া কাব্য কাহা কুয়া টিকে লিখিদেব তারপরে বিষয়বস্তু দৃষ্টি ওড়িয়া কাব্যকে 4 ভাগে বিভক্ত করা হয়েছে লিখিকি তুমি ডাইরেক্ট কোশ্চেন মধ্যে লিখি পারিব হল। তো দেখ 4 ভাগরে কোণ কোণ গোটে পৌরাণিক কাল্পনিক ঐতিহাসিক আউ অনুদিত এইভাবে ভাবে 4 ভাগরে বিভক্ত করা যাইଅଛି। ওড়িয়া পৌরাণিক কাব্য পুরাণরে হইপারে। দেখো প্রথমে পৌরাণিক উপরে আমি আলোচনা করিবা যে ওড়িয়া পৌরাণিক কাব্য পুরাণ হইপারে পুরাণ ভিত্তিক মধ্য হইপারে। কোণ হইপারে যে ওড়িয়া পৌরাণিক কাব্য পুরাণ হইপারে সেটা পুরাণর অন্তর্ভুক্ত হইপারে পুরাণ ভিত্তিক মধ্যে হইপারে পুরাণ হইপারে সিধা সিধা পুরাণকে বি গোটে কাব্য তৈরি হইপারে সিধা সিধা পুরাণকে নেইকি এবং পুরাণ ভিত্তিক মানে পুরাণকে অনুকরণ করিকি মধ্য পৌরাণিক কাব্য নির্মিত হইপারে। একথা ছন্দবদ্ধ ফরস্য কাব্য তথা ধর্মভিত্তিক পুরাণগুড়ির বহু লোকপ্রিয়তা লা। সেই সময় কোণ লা যে সময় এই কাব্যগুড়ি রচনা করা সেই সময় ছন্দবদ্ধ বা যা কি আমি ধর্মভিত্তিক যে পুরাণগুড়িক কহবা সেইগুড়ির বহুত লোকপ্রিয়তা লা। সেতবে ওড়িয়া কবিগণ পুরাণর আংশিক বিষয় গ্রহণ করে কাব্য রচনা করা প্রয়াস করে নথিলে বরং সমগ্র পুরাণর কথাবস্তু ভাবে গ্রহণ করে কাব্য রচনা করে সেই সময় যে সময় কি কাব্য রচনা করা সেই সময় ওড়িয়া কবিগণ পুরাণর আংশিক বিষয় মানে পুরাণর কিছু অংশ আনিকি কাব্য রচনা করার কথা মানে চেষ্টা মানে সে চেষ্টা করে নথিলে বা প্রয়াস করে নথিলে সে কিছু অংশ আনিকি মানে পুরাণর কিছু অংশ আনিকি বিষয় ভাবে বা পুরাণর কিছু জিনিস পড়িকি কিছু জিনিস বুঝিকি সেইটার কিছু বিষয় আনিকি কাব্য রচনা করার প্রয়াস করে নথিলে সে কোণ করলে সমগ্র পুরাণকে কথাবস্তু ভাবে গ্রহণ করে কাব্য রচনা করলে মানে সমগ্র পুরাণ সেই পুরাণ যাহা যাহা পড়িলে সেইটার কিছু অনুকরণ করিকি বা কিছু আনিকি লেখু নথিলে সেই পুরাণকে সিধা সিধা ভাবে কাব্য ভাবে রচনা করে দেউথিলে। ফଳରେ ওড়িয়া রামায়ণ মহাভারত তুল্য কাব্যমান রচনা হল। ফଳରେ কোণ হল যে ওড়িয়া রামায়ণ মহাভারত এইভাবে কাব্য রচনা কলা সিধা সিধা পৌরাণিকর কিছু বিষয়বস্তু আনিকি রচনা করা ভিন্ন কিন্তু নাই কিছু বিষয়বস্তু সে আনুনଥିଲେ সিধা পুরাণକୁ ହିଁ ସେମାନେ ନେଇ ଆଣୁଥିଲେ। ଏଥିରେ ପୁରାଣ ଫୁଲାପ ପର୍ବ କାଣ୍ଡ ଇତ୍ୟାଦି ବିଭାଗ ରହିଲା ଏବଂ କାବ୍ୟର ରସାଳତା ମଧ୍ୟ ଅକ୍ଷୁଣ୍ଣ রহিলা। এইপরি কাব্যকে পুরাণ ভিত্তিক কাব্য ন কহি এই দৃষ্টির পৌরাণিক কাব্য বলে কহলা। তেমন তাহাকে কোণ কুহগলা যে সেইটাকে পুরাণ ভিত্তিক মানে পুরাণকে ভিত্তি করে যে রচনা হইতে তাকে পুরাণ ভিত্তিক বলে কহিতে তেমন তাকে পুরাণ ভিত্তিক কুহযিব কি কেমিতি পুরাণ ভিত্তিক কুহযিব সেটাকে পুরাণকে ভিত্তি করে নুহে সিধা সিধা পুরাণকে ହିଁ কাব্য রূপ দিয়াগলা। তেমন তাহাকে আমি পৌরাণিক কাব্য বলি কহিপারিবা। কেশব শ্রীচন্দনଙ୍କର ଛାନ୍ଦ ଭାରତ ବିଶ୍ୱମ୍ବର ଦାସଙ୍କର ବିଚିତ୍ର ରାମାୟଣ ବିଶ୍ୱନାଥ ଖୁଣ୍ଟିଆଙ୍କର ବିଚିତ୍ର ରାମାୟଣ ମାଗୁଣୀ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର
रामचंद्र विहार इत्यादि काव्य केतोटी पौराणिक काव्यर उदाहरण ताको आम पौराणिक काव्य बोली कहीपर है। पुराण भित्तिक काव्य हूँ कौन पुराण अंश विशेष को नहीं रचित काव्य। देख पे आम जो पौराणिक काव्य आलोचना करते हैं दुई भाग में विभक्त हो गोटे हूँ पौराणिक काव्य और गोटे पुराण भित्तिक काव्य। पौराणिक काव्य सीधा सीधा पुराण को महाभारत किसी अंश आनिक रचना कले फेटा पुराण भित्तिक किंतु से महाभारत को जब काव्यर रूप दि जाए तो फेटा हो पौराणिक। बुझीपार तुमको मुझे कौन बुझाइबा चाहूँगी है तो जदि गोटे महाभारत रचना कराई तो से महाभारत किसी अंश को आनिक आम जो गोटे काव्यर रूप दबा ताले फेटा पुराण भित्तिक किंतु किसी अंश न सीधा सब समग्र महाभारत को आम जो गोटे काव्य रूप देवा सेटा हो पौराणिक। बुझीला तो पुराण भित्तिक माने राम काव्य कृष्ण काव्य अन्य काव्य भेद में त्रिविध सेटा कौन भिन्न भिन्न भाग में विभक्त कराई। राम काव्य राम जीवन को रचना कराई कृष्ण काव्य सेटा कृष्ण जीवन को नहीं भाव में विभिन्न भाग में विभक्त कराई। धनंजय पंचक रघुनाथ विलास उपेन्द्र पंचर वैदेश्य विलास यदुमुनि महापात्र राघव विलास आदि राम काव्य केतोटी सदानंद कविसूर्य ब्रह्मांकर जुगल रसामृत लहरी अभिमन्यु सामंत सिंह विधक चिंतामणि चांद दासंकर गोपीचंदन आदि कृष्ण काव्य केतोटी राम काव्य और कृष्ण काव्य गुड़िक मध्य केतोटी उपाख्यान को नहीं रचित काव्य को आख्यान काव्य कहुए। देख पे आम जो पौराणिक उपर आलोचना कर पौराणिक काव्य मान गोटे पौराणिक काव्य सीधा सीधा पुराण विषय वस्तु को नहीं जहाँ रचना करागला सीधा सीधा है जोटा कि महाभारत रामायण रहा और पुराण भित्तिक मैंने कौन पुराण किंचित विषय वस्तु को लेकिन अनुकरण करके तार अंश को लेकिन जो रचना करागला आम पुराण भित्तिक बोली कहला जो कि रहा धनंजय पंच रघुनाथ विलास उपेन्द्र पंचर वैदेश्य विलास यदुमुनि महापात्र राघव विलास ए सब से अंतर्भुक्त रहा है। राम काव्य बा कृष्ण काव्य गुड़िक मध्य केतोटी उपाख्यान को नहीं जो रचना है ताकू आख्यान काव्य बोली कहगला। शिवशंकर उफा विलास उपेन्द्र पंचर सुभद्रा पुराण हरिहर नरेन्द्र मदलस आदि काव्य आख्यान काव्यर अंतर्भुक्त है। तो जो कौन कह देख जे राम काव्य बा कृष्ण काव्य गुड़िक मध्य केतोटी उपाख्यान को नहीं है राम काव्य बा कृष्ण काव्य गुड़िक आंशिक हरण के केत उपाख्यान बा केतोटी अध्याय को लेकिन जो रचना कराई आख्यान काव्य बोली कही पारिबा। तो पौराणिक काव्य उपर आम आलोचना कला पौराणिक काव्य आम कौन जानिला पुराण भित्तिक काव्य मैंने कौन जानिला आम एवं आख्यान भित्तिक आम आलोचना कला। तो प्रथम आमर फरीगला यहाँ जो पौराणिक फरी गला फिर पौराणिक पुराण भित्तिक आसिला पौराणिक आसिला और आख्यान आसिला। नेक्स्ट आमर काल्पनिक उपर आम आलोचना करवा ओडिया काल्पनिक काव्य। ओडिया काल्पनिक काव्य गुड़िक कवि मैंने पुराण बा इतिहास विषय प्रत्येक सहायता न नहीं केवल पुराण छाया और स्वकल्पना संयोग करुले। बुझीगला तो जे देख पिला माने जे ओडिया काल्पनिक काव्य गुड़ कौन था कवि मैंने पुराण बा इतिहास विषय प्रत्यक्ष माने सीधा सीधा सहायता जब पौराणिक सीधा सीधा तार माने प्रभाव पड़ता तो से सीधा सीधा सहायता न नहीं कि से पुराण छाया केवल ताकू अनुकरण करुले से माने स्वकल्पना संयोग करते निजर कल्पना बा कल्पना जोटा केवल सत्य नुहे केवल भाविकी सेटा को रूप दौली। ए प्रकार काव्य दुई प्रकार प्रथम काव्य राजाराणी किंबा राजकुमार राजकन्या नायक नायिका भाव में गृहीत होती और द्वितीय प्रकार काव्य नायक नायिका साधारण समाज गृहीत होती। तो फिर काल्पनिक काव्य कल्पना प्रस्तुत जोटा कि सत्य नुहे से केवल पुराण छाया रचना कराई बहुत प्रकार कल्पना जोटा केवल भाभी आम कल्पना होगा तो सेटा प्रयोग कर रामचंद्र पट्टनायक हरावती अनुरागवती नृसिंह पट्टनायक फुलक्षणा भली अल्प केतोटी काव्य द्वितीय प्रकार कौ प्रकार जोटा कि नायक नायिका साधारण समाज केत जन गृहीत होते से जो कल्पना भित्तिक जो रचना करते पे जो चरित्र गुड़िक केत जन राजाराणी चरित्र कौन जगह संयोग होते आउ केत जगह समाज नायक नायिका चरित्र अंतर्भुक्त होते हैं। प्रथम काल्पनिक काव्य जानी प्रथम काल्पनिक काव्य मैंने कल्पलता है अर्जुन दासंकर कल्पलता को प्रथम काल्पनिक काव्य ओडिया साहित्य प्रथम काल्पनिक काव्यर मान्यता दी जाए मन रख अर्जुन दासंकर कल्पलता है अर्जुन दासंकर कल्पलता जो कि अमर शिखर और कल्पलता पुनर्जन्म कथा से वर्णना कराई क्यों भाई से विच्छेद होती मृत्युवरण होती पुनर्जन्म पुणी से केमी मिलित होती से कथा वर्णना कराई कौन अर्जुन दासंकर कल्पलता जोटा कि प्रथम काल्पनिक काव्य बोली कहुए है। तो गला आमर दुईटा काल्पनिक काव्य ना तो जान निज मनोर मध्य लिखिपर पाने है जपरी पौराणिक मैंने पुराण विषय को लेकिन से काल्पनिक भाव कल्पना केवल पुराण छाया थी से मैंने जस्ट सामान्य खाली देखी पुराण भाया होती कितु से सब निज मनरू जोड़िकी से रचना करदे। ऐतिहासिक देखा देख ऐतिहासिक काव्य ऐतिहासिक काव्य दुई भाग विभक्त यथा इतिहास भित्तिक काव्य और किंवदंती मूलक काव्य। ऐतिहासिक काव्य केते भाग विभक्त दुई भाग गोटे हूँ इतिहास भित्तिक और गोटे हूँ किंवदंती मूलक। किंवदंती मैंने कौन पे जान जोटा सत्य नुहे कि असत्य नुहे है इतिहास मैंने तो अतीतर घटना को आम इतिहास बोली कही समस्त जान कि किंवदंती मैंने कौन जोटा सत्य नुहे कि असत्य नुहे अर्ध सत्य जोटा कि पूर्व काल केवल शुणी शुणी आसुँ कि तार कौन ऐतिहासिक सत्यता ना ताकू आम किंवदंती बोली कही पार है। और इतिहास मैंने अतीतर घटना जोटा पूरा प्रमाण स्वरूप आमको देखा था।
आलंकारिक मानकर निर्देश रही काव्य मानकर विषयवस्तु पुराण कथा ग्रहण करने को सेहीपरि इतिहास निष्ठुर सत्यर अवलंबन में काव्य को रसपूर्ण करने सहज व्यापार नुहे से भाव में केते जन कौन कर इतिहास निष्ठुर सत्य इतिहास प्रकृत सत्य को अवलंबन कर केते जन काव्य रचना कर सहज साध्य नुहे कि काव्य रचना कर संस्कृत साहित्य ए प्रकार आदर्शर अभाव हेतु ओडिया शृंगारी काव्य प्रेरणता कवि मैंने ऐतिहासिक व रचनार यत्नवान होते फल ओडिया साहित्य एपरी काव्यर संख्या बहुत कम तो ओडिया साहित्य ऐतिहासिक काव्यर संख्या बहुत कम ब्रजनाथ बड़जाना समर तरंग जो कि इतिहास कथा वर्णना कराई से काव्यर इतिहास कथा ऐतिहासिक घटनार कथा आम प्राचीन दिनर कथा अतीतर कथा से वर्णना कराई नृसिंह कविचंद्र रायगुरुंकर बुढ़ा पंक युद्ध पोथी समर तरंगर अनुसरण रचित और रसविन्यास व रचना शैली दृष्टि से सफल नुहे तो ये जो ब्रजनाथ बड़जाना समर तरंग को गोटे ऐतिहासिक काव्य बोली कहीपर और ऐतिहासिक काव्य मैंने जानी था पे इतिहास सत्यता को लेकिन जो काव्य रचना करें ऐतिहासिक काव्य बोली कहीपर है तापर किंवदंतीमूलक केतोटी काव्य ओडिया साहित्य रखा जाए किंवदंती को भित्ति करी जेपरि कहली सत्य नुहे असत्य नुहे जोटा कि प्राचीन काल आम केवल शुणी शुणी आसूचे है तो सेगुड़ी ऐतिहासिक सत्यता खोजी बसले निराश होगा पड़े सेगुड़ी ऐतिहासिक सत्यता आम जो खोजा किंवदंतीर से पाइपर नहीं शशि सेना चाट लज्जावती एपरी ये दुईटी काव्य है तो जानिले पिला माने कौन कौन पौराणिक ऐतिहासिक और काल्पनिक तापर अनुदित काव्य उपर देखा देख ओडिया अनुदित काव्य आक्षरिक अनुवाद और अनुसरण भेदरे दुईविध ये जो अनुदित कविता ताको आक्षरिक अनुवाद माने सीधा सीधा आक्षरिक माने जेपरी ट्रांसलेशन बोली आम कहीपर आक्षरिक अनुवाद जहाँ अनुकरण बोली कहुए और अनुसरण भेदरे माने ताको पढ़ी बुझिकी निजे लिखा है अनुसरण मन रख यहाँ हूँ आक्षरिक अनुवाद माने अनुकरण पिला माने अनुकरण माने समान ट्रांसलेशन करदेव तुम सीधा सीधा इंग्राजी लिखाई तुम्हें ओडिया लिखिदेव है तो अनुदित काव्य आक्षरिक अनुवाद और अनुसरण भेदरे दुईविध देख अनुदित काव्य कहले केवल संस्कृत काव्यर ओडिया रूपांतर को बुझाए देख अनुदित काव्य मैंने आम कौन अन्य काव्य को नुहे संस्कृत काव्य को ओडिया रूपांतर को बुझाए कारण अनुवाद ओडिया कविगण पाखे संस्कृत था एकमात्र आदर्श स्थानीय साहित्य मैंने से समय कौन जे आम जो अनुदित काव्य कहवा आम संस्कृत काव्यर ओडिया रूपांतर को बुझीपर कहीं से समय अनुवाद ओडिया कविगण पाखे संस्कृत एकमात्र आदर्श स्थानीय साहित्य से समय आदर्श स्थानीय साहित्य शीर्ष स्थानीय साहित्यर केवल संस्कृत ही थिला ओडिया कविमान पाखे अनुवाद काल में मूल ग्रंथ को विश्वस्त भाव में अनुसरण करने फल जो केतोटी ओडिया काव्य सृष्टि होती से वृंदावन दासंकर रसबारिधि है धरणीधरंकर गीत गोविंद दुईटी अनुदित काव्य भाव ग्रहण करे सेपरी संस्कृत साहित्य गभीर प्रवेश थिबारु कवि माने आक्षरिक अनुवाद प्रति श्रद्धा प्रदर्शन करू नथिले सेपरी भाव में संस्कृत साहित्य गभीर प्रवेश थिबारु कवि माने आक्षरिक अनुवाद आम जो ट्रांसलेशन कहली से प्रति से श्रद्धा प्रदर्शन करुले अनुसरण करुले अनुवाद करके लिखुले मूल ग्रंथर अनुसरण मौलिक काव्य रचना को मैंने अधिक पसंद करुले मूल काव्यर अनुसरण पढ़ी बुझिकी मौलिक काव्य निजर मौलिक काव्य नहीं निजर किसी मौलिक चिंता चेतना संयुक्त करके रचना करने को अधिक पसंद करुले यहपरि अनुसरण रचित बहु काव्य मध्य बनमाली दासंकर सुचित्र रामायण सदानंद कवि सूर्य ब्रह्मांकर ब्रजलीला मृत काव्य दुईटी मूल ग्रंथ अनुसरण रचित होई अच्छी बुझीपार तो अनुदित मैंने कौन पिला माने अनुदित मैंने तुमको मुझे बारंबार कहली गोटे हूँ आक्षरिक अनुवाद और आ गोटे हूँ अनुसरण भेद है नेक्स्ट रही हाँ आंगिक विशेषत्व दृष्टि ओडिया काव्य को छांदबद्ध और गीतबद्ध काव्य दुई भाग व्यक्त कराए आंगिक दृष्टिकोण दृष्टि जो भाव में आम ऊपर आलोचना करते आंगिक दृष्टिकोण आलोचना करते ना आम जो गठन दृष्टि आम आलोचना करते कौन दृष्टि आलोचना करते आम जो आलोचना करते पूर्व देखिपुर समस्ते तुमको बर्तमान मुझे बुझेली टी आगु कौन दृष्टि आम आलोचना करते साधारणतः रचना दृष्टि आंगिक दृष्टि से आम कहीपर है आंगिक दृष्टि जो आलोचना करते छांदबद्ध और गीतबद्ध दुई भाग में विभक्त करते छांदबद्ध काव्य विभिन्न जपरिक पर्व कांड प्रकाश स्तबक सेगुड़ी आम आलोचना करी सेगुड़ी आम आलोचना करते आउ गोटे जिन पे तुमको मुझे कहवाक भूली जाइए से समय तो ये जो दुई भाग व्यक्त करते गोटे छांदबद्ध आम पांच भाग व्यक्त कले आउ गोटे गीतबद्ध छांदबद्ध तुमको बुझे कि गीतबद्ध बुझे नी ना तो फिर तुमको कहवाक चाहूँगी लास्ट में बुझे बोली कहीं डिटेल्स नाला तो जो काव्य गुड़िक छांद बा अध्याय विभक्त हेले सुधा से गुड़िकर प्रत्येक छांद संगीतर आश्रय गढ़ी उठी थाए एवं से गुड़िक अभिनय उपयोगी होता है से गुड़िक गीतबद्ध काव्य भाव में अभिहित करा जाए। ए प्रकार काव्य राम काव्य नाम परिचित। देख आम ऊपर जो आलोचना करते आंगिक दृष्टि गठन दृष्टि सामान है अंग और गठन दुईटा जाक सामान
টিके आगर मुझे तुमको पढ़ी प्रथम आम पढ़ा गुण दृष्टि तापर आम जो पढ़ी गठन दृष्टि से गठन दृष्टि दुई भाग विभक्त करला छांदबद्ध और गीतबद्ध तो से तुमको गीतबद्ध मुझे कही नी कहीं डेफिनेसन तार तले है तो देख जो काव्य गुड़िक छंद बा अध्याय विभक्त होता है जो गीतबद्ध कौन जे छंद और अध्याय विभक्त होते सुधा से गुड़िकर प्रत्येक छांद संगीतर आश्रय से गुड़िक छंदे विभक्त होते अध्याय विभक्त होते कौन जे संगीतर आश्रय नहीं कि ही गढ़ी उठी एवं से गुड़िक अभिनय उपयोगी होता से गुड़िक गीतबद्ध काव्य भाव में अभिहित कर से गुड़िक कौन जे छांद अध्याय विभक्त हेले सुधा से संगीतर आश्रय को लेकिन ही गढ़ी उठी था अभिनय उपयोगी होता तेणु ताकू आम गीतबद्ध काव्य भाव में अभिहित कर गीतबद्ध काव्य से राम काव्य नाम परिचित तो बर्तमान बुझीगला पे छांदबद्ध कौन गीतबद्ध कौन गीतबद्ध मान कौन छांद और अध्याय विभक्त हेले सुधा से संगीतर आश्रय नहीं गढ़ी उठी थाए है आंगिक दृष्टि गठन दृष्टि आम आलोचना कर सारा तो बर्तमान पे 25 मिनट आउ टे मुझे तुमको 3 दृष्टि बुझेदेवी और तापर आम वीडियो को सारीदेवा आउ टे मुझे तुमको जस्ट आउ थे कहीदे से गुण भितर जान गुण भितर 3 प्रकार उत्तम मध्यम आउ अधम 3 भाग में विभक्त कले तापर जो आम आलोचना कले कौन दृष्टि रचना दृष्टि जो आंगिक दृष्टि छांद काव्य गीतिबद्ध काव्य छांद काव्य पुणी कौन फ्लेफ है अक्षर नियम है संख्या नियम है चित्र काव्य है कोफ काव्य है फेटा में आलोचना कर सारीचे गीतबद्ध काव्य मान कौन गीतबद्ध काव्य मान फेटा अध्याय विभक्त हेले सुधा छांदर विभक्त हेले सुधा संगीतर प्रयोग होता है आम गीतबद्ध काव्य को राम काव्य बोली कही पारिबा फेटा आम लास्ट आलोचना कर सारे तो दुई दृष्टि गला माने एटा जो गठन एटा गठन रचना सरी रचना आंगिक दृष्टि गला आमर पूर्वटा जाता है गुण दृष्टि तापर आम विषयवस्तु दृष्टि एटा समस्त जान विषयवस्तु दृष्टि आलोचना कला पौराणिक पुराण जिनस को लेकिन जो कि संपूर्ण भाव में पुराण को जी आम काव्य परिणत करवा जो पौराणिक जब आंशिक नहीं कि रचना करवा पुराण भित्तिक और आख्यान है केतोटी आख्यान को कृष्ण काव्य और राम काव्य केतोटी आख्यान को केतोटी अध्याय को लेकिन रचना करवा आख्यान भित्तिक बोली आम आलोचना कला काल्पनिक पढ़ला से केवल पुराण केवल छाया थी कितु से संपूर्ण कल्पना थी कौन तार सत्य सत्य नथिबो कल्पना भित्तिकता ऐतिहासिक आम आलोचना कला कौन जो इतिहास और किंवदंतीमूलक इतिहास जोटा कि ब्रजनाथ बड़जना समरत रंग बोली तुमको कहली जोटा ऐतिहासिक जिनिस को लेकिन गठना कराई किंवदंतीमूलक मैंने कौन जहाँ सत्य नुहे कि असत्य नुहे तार सत्य खोज फिल्म पाइबा नहीं से आम आलोचना कले आम 3टी पौराणिक काल्पनिक ऐतिहासिक आलोचना कले अनुदित आम आलोचना कले आक्षरिक अनुवाद और आउ गए अनुसरणमूलक आक्षरिक अनुवाद मैंने सीधा सीधा ट्रांसलेसन संस्कृत लिखाई आम ओडिया लिखा से आक्षरिक अनुवाद और अनुसरणमूलक मैंने संस्कृत लिखि कि आम निजे पढ़ी रचना करवा से अनुसरण तो कौन हो पे जो अनुदित होम ओडिया काव्य कविता मैंने प्रायतः आक्षरिक नुहे सीधा अक्षर अनुवाद करना अनुसरणमूलक पढ़ी बुझी और निजस्व मौलिकता द्वारा से निज रचना को समृद्ध कर कवि मैंने बुझीला तो यहाँ आम आलोचना कला तो आम बर्तमान आम प्रकारभेद सरीगला बर्तमान ओडिया काव्यर प्रकारभेद पर जहाँ क्वेश्चन आसे तुम कर गुण दृष्टि आम 3 भाग में विभक्त कले है रचना दृष्टि आम आंगिक दृष्टि ताकू आम 2 भाग में विभक्त कले छंदबद्ध काव्य और गीतिबद्ध काव्य तापर विषयवस्तु दृष्टि जोटा कि भेरी इंपोर्टेंट आम आलोचना कले पौराणिक काल्पनिक ऐतिहासिक अनुदित से पुराण पौराणिक कौन गला पौराणिक गला पुराण भित्तिक गला पौराणिक गला और आख्यान गला काल्पनिक केवल कल्पना प्रस्तुत गला ऐतिहासिक गला इतिहास और किंवदंती और अनुदित गला आक्षरिक अनुवाद और अनुसरण तो ये सब बाबद डिटेल्स आम बर्तमान आलोचना कर सारे तो पिलाने जब परीक्षा जब दौची जब आंगिक दृष्टि गठन दृष्टि तुम लिखिपार कि विषयवस्तु दृष्टि लिखिपार कि तुमको जो डायरेक्ट क्वेश्चन आसे मतलब लगुनि जे गठन दृष्टि लेख कि विषयवस्तु दृष्टि लेख सेमती क्वेश्चन देव तुमको सीधा सीधा क्वेश्चन देदेव जो ओडिया काव्यर प्रकारभेद संपर्क आलोचना कर बुझीला तुम प्रथम लिख ओडिया काव्य बाबद टी तुम तार विषय दृष्टि तुमको आंगिक गठन दृष्टि जो तुमको बेसी सहज लगुच तुम लिखिपार मतलब जहाँ लगुच ये विषयवस्तु दृष्टि तुमको सहज लगे कहीं तुम पूर्व जानी किसी भी यहाँ तुमको निश्चित भाव सहज लगे तो बर्तमान पे आशा कर समस्त सब किसी बुझीपार तुम जो किसी भी डाउट थी बर्तमान आम काव्य उपर आम आलोचना करी सारे काव्यर संज्ञा स्वरूप और प्रकारभेद ऊपर आम डिटेल्स संपूर्ण भाव में सबकि बुझी सारे और नेक्स्ट पार्ट में आम आलोचना करवा कौन जे महाकाव्य उपर कौन रही से आम आलोचना करवा तो बर्तमान तुम काव्य रिलेटेड संज्ञा स्वरूप प्रकार जहाँ भी हो तुम यदि किसी बुझी पार न तुम काव्य रिलेटेड तुम जहाँ भी डाउट है तुम्हें कमेंट करके पचारि पार कहीं पे तुमको क्लास आरंभ करवा बारंबार कहूँ कहीं तुम जो +3 प्रथम सेमेस्टर एडमिशन कर विभिन्न महाविद्यालय मानक विश्वविद्यालय मानक तुम +2 गोटे भिन्न स्तर देखिए आस जब तुम +2 से पढ़ुल ओडिया जो मैंने आर्ट्स बैकग्राउंड आम मैंने जो मैंने ओडिया हिस्ट्री पढ़ले सबकि पढ़ुल तो फिर भितर को तुम जाऊन केवल बाट बाटर कौन गल्प पढ़ुल कौन
गद्य पढ़ुल कौन पद्य पढ़ुल भितर को जाइन कि बर्तमान तुम ये प्लस थ्री मैंने तुम बर्तमान तुम जो जीवन गठन बुझल जपरी घर निर्माण है जपरी गोटे प्रथम डीह ना जानी समस्ते से जो निहि बोली आम कही निहि प्रथम निहि प्रस्तुत कराई तुम्हें बर्तमान से ही भाव में तुम जीवन गठन प्रथम तुम निहि प्रस्तुत कर तुम निहि पर्याय बुझीगला तो प्लस थ्री पर्याय स्नातक पर्याय तुम निहि पर्याय बर्तमान तुम ओडिया भाषा और साहित्य विभाग छात्र छात्री तेणु तुम बर्तमान ए सब जिन डिटेल्स बुझा दरकार जहाँफल तुम आगे तुमको बहुत गुड़ा सेमिस्टर पढ़ार जे चाहे 6टा सेमिस्टर जे चाहे 8टा सेमिस्टर तुम 3 वर्ष 4 वर्ष तुमको आगू बहुत गुड़ा जिन पढ़ार अच्छे तेणु तुम ये सबको न घोषिकी बुझापी चेष्टा कर कौटे कौन रही हाँ मुझे मानुची केतोटी जिन घोषाक पड़े केतोटी जिन रट्टा मारे पड़े किंतु बहुत गुड़ा जिन अच्छे जोटा तुम केवल बुझिकी ही लिखिपार तेणु तुम व्यस्त होनी आराम से तुम सबको बुझिकी लिखि पार किसी असुविधा हेनी मुझे कहूँ बारंबार मुझे तुम सहित अच्छी और तुम जिते दिन तुम प्लस टू चलते मुझे सब तुम सांगे अच्छी तुम जहाँ भी डाउट रहा मत पचारि पार डिस्क्रिप्शन में टेलीग्राम लिंक अच्छी जी भी टेलीग्राम ग्रुप में एड होना टेलीग्राम ग्रुप में एड हो पार और डिस्क्रिप्शन में इंस्टाग्राम लिंक मत देदेजी मत पर्सनाल मेसेज कर मतलब जार जेकोसी जगह डाउट रहा मत पचारि पार केवल पाठ क्षेत्र नुह तुम जो अन्य कौन जिनिस तुम डाउट रहा कि अन्य कौन सिलेबस डाउट रहा तुम जहाँ भी अच्छी मत तुम मैंने पचारि पार मो तरफ जहाँ भी पॉसिबल है एमती नुह जे मुझे सब जानी कहीं ओडिया साहित्यर एमती गोटे जिनिस जोटा कि आम अगाध समुद्र बोली कह आम से क्षुद्र मात्र जल बिंदु नुह बुझीगला तो कहीं भी जेकोसी एसएसबी लेक्चर हूँ ओपीएससी लेक्चर जेकोसी फार्म एम भी हूँ एपरी समस्त जिनिस कौन फार्म मैम मैंने मत जापारती ना यहाँ तुम मैथ नुह जे तुम फर्मुला पकई करदेव यहाँ साहित्य है यहाँ अगाध समुद्र यहाँ तुम समस्ते कहीं भी जापारे नहीं तेणु मत पचार जेकोसी जिनिस मो तरफ जिते बेस्ट हे मुझे तुमको बुझेगा चेष्टा करी तो आज वीडियो पाखापाखि होगा 31 मिनिट तो वीडियो को लंग करवानी जहाँ भी डाउट थो पे मत पचार वीडियो शेष पर्यटन देखि समस्त हृदय धन्यवाद पुणी देखा आम आगामी वीडियो जय जगन्नाथ जय माँ समली।